जोहार। नागपुरी गोयट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर दोस्त योगेश कुमार महतो बटले एक दफ़ा फिर आपने मन के जोहार आहे। आज हमरे बात करब नागपुरी लोक साहित्य कर सामान्य परिचय। लोक कर अर्थ होएला सामान्य जन, सामान्य जन कर अभिव्यक्ति, उनकर आचार विचार, रहन सहन, खान पान, वेशभूषा, संस्कृति, संस्कार सब जब मनुष्य कर अभिव्यक्ति व्यक्त होए के लागेला और बहुत बढ़ चढ़ के व्यक्त होए लागेला और सामान्य जन कर अभिव्यक्ति पूरे समाज कर अभिव्यक्ति बन जाएला, तब उके लोक कर संज्ञा देवल जाएला। और साहित्य वही लोक जब विस्तृत होकर गीत के रूप में, कहानी के रूप में, कथा के रूप में प्रयोग होएला तो साहित्य के श्रेणी में आ जाएला और उके संकलन करल जाएला। संकलन भाग साहित्य होलक। तो लोकगीत, लोक कथा, लोक गाथा, ये सब जते भी लोक कर चीज़ है सब लोक साहित्य कर अंतर्गत आवेला। लोक सामान्य जन का जे अभिव्यक्ति है उके लोक का संज्ञा काले देवल गेलक, ये भी एगो बहुत बड़ प्रश्न है। कहे कर माने जे परंपरा से परंपरा युक्त जे अभिव्यक्ति मन है, मनुष्य सभ्यता जब से विकास होलक, जन्म होलक मनुष्य कर, तब से वो कुछ न कुछ नया करते आवे के लायक है और वो परंपरा बन गेलक। जैसे हमरे गीत गाविल, खुशी कर, दुख कर, कथा कहनी मन होवेला, गीत मन होवेला, चाहे नाटक मन होवेला, तो ओकर परंपरा धीरे धीरे विकसित होते चल गेलक। वह कड़ी में जब उको पढ़ल लिखल आदमी मन, साहित्यकार मन उके संग्रह करे कर प्रयास करे लागल, तब वो लोक साहित्य कर बात होए लागलक और वो लोक साहित्य बन गेलक। लोक साहित्य जे परंपरा से एक पीढ़ी से दूसर पीढ़ी से लगातार हस्तांतरित होते आवत है। दूसर बात कि एकर लेखक रचनाकार अज्ञात होए न, नहीं मिले न। लोक साहित्य मौखिक परंपरा में भेटाएला, लोक साहित्य लिखित परंपरा नखे। लोक साहित्य कर कोई रचनाकार, लेखक, कवि चाहे कलाकार नहीं होए न। लोक साहित्य मनुष्य सामान्य जन कर अभिव्यक्ति है के जेकर में स्थानीयता कर प्रभाव रहेला, स्थानीयता रूप दिसेला, मातृभाषा कर प्रभाव रहेला, जेकर में प्रकृति कर विविध रूप कर चित्रण रहेला। वह लखे नागपुरी में भी लोक कथा बरन बरन कर, लोक साहित्य बरन बरन कर भेटाएला, जेकर में लोकगीत, लोक कथा, लोक गाथा, लोकनाट्य, प्रकीर्ण साहित्य ये सब भेटाएला। एकर ऊपरे भी हमरे बात करत ही, धीरे धीरे सबकर ऊपरे बात करत ही। तो लोक साहित्य कर 5 विधा है: लोकगीत, लोक कथा, लोक गाथा और प्रकीर्ण साहित्य, जेके हमरे लोक सुभाषित कहिला। लोक सुभाषित के अंतर्गत भी अलग अलग भेद है। लोकोक्ति जेके हमरे कहावत कहिला, मुहावरा, पहेली जेके हमरे बुझवैल कहिला, मंत्र जेके हमरे नागपुरी में मंत्र कहिला, और छुआ मन कर खेल गीत मन भी आवेला, बाल गीत मन भी आवेला, लेकिन मूल रूप से 4 वर्ण है उकरो। तो लोक साहित्य कर सामान्य परिचय में यह सब आवे। और लोक साहित्य जे परंपरा से चलते आवत है, परंपरा युक्त है। कहे कर माने कि डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय कहे न कि जे सभ्यता से कोसों दूर, जे ग्रामीण परिवेश पे निवास करे वाले असभ्य जनता मन के लोग कहल जाएला, और उकर जे आचार विचार अभिव्यक्ति मन है उके लोक कर संज्ञा दे हैं, और जे संग्रहित भाग है से साहित्य है। तो लोक साहित्य कर सामान्य परिचय मूल रूप से यह है। एकर 5 भेद है: लोकगीत, लोक कथा, लोकगाथा, लोकनाट्य और प्रकीर्ण साहित्य। हमके लागेली जानकारी आपने उनके पसंद आवी। आज के लिए इतने हैं। एक दफ़ा फिर नागपुरी गोयट चैनल के सुने के लागिन आपने मन के बहुत बहुत धन्यवाद। अगर हमारे चैनल आपने मन के पसंद आवत हुई तो सब्सक्राइब जरूर करब और बेल आइकन के भी दबा दो और हमारे नोटिफिकेशन मिलते रही। तब तक के लिए जोहार।